साक्षात राम जी के स्वरूप बानी आज जे कन्या बारी कितना सुंदर हुआ लागल जनक नंदिनी सीता के समान बारी बारी दुल्हा और दुल्हन के जोड़ी हमेशा हमेशा खातिर सलामत रहे मार्फत एगो हमने के आशीर्वाद गाना गाई जा दोनों कलाकार के ओर से दुआ रूपे गाना रहुआ खातिर निकल के स्पेशल जाई भगवान की कृपा हमेशा बनल और ये इत्तेफाक है क्या है ये जो जोड़ियां बन के आती है ये हम लोग नहीं बनाते ना लाख ढूंढ ले लाख कोशिश कर ले लेकिन वही शादी होगा जहां भगवान का मर्जी हो क्या होगा वो जोड़ी बना के वो भेजते हैं तो कैसा नहीं जोड़ी लागल कैसा अरे गढ़ले बारे मुरुति भगवान माटी छीन के गढ़ले बारे मुरुति अरे भगवान माटी छीन के अरे तो सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के पाट में से लाठी खींची तो नहीं खाती बाप रे बाप का ये दीपू बाबू लइकन में मार का करइबो तू ज्यादा लइको के आशा रहे भाई दीपुए पर लइके सन के दी हेलो हो लेकिन आगे रहला में फायदा बना बहुत हां खाली पैसे खातिर ना नाइक निके नहरो देखत रहो नचनियो कूदत हो ऐसा तो मजा आवत होई तरह बोरले भाई तो लइको नीचे धरते धोले पहले गावत रहे अर्जुन बाबू तब बाप हो लइको बा जब कूदल ही लहंगा उठा के तो नीचे मुरी एकदम ढुका देलक रे भाई देखत लगे कि मार्क्स पहले बारी सकीना साइंटिस्ट को बहुत तार दिमाग तेज लोग करता है आगे जी बस बोलो अरे गढ़ले बारे मुरुति अरे तो सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन दुल्हे राजा ये सांवला रंग भगवान कन्हैया जी का था राम जी सवरे रहले लइका सावरे अच्छा लगला सन तब गोर हो के हम पछताने हम बहुत तरीका सावर रहती हां बोले ए बे का हम दुआरवा परनी है त दुल्हे राजा के एगो लीला देखली का देखनी हो अब तब आज तक तिलक नु हां हां अब बारात नहीं है 10 के बारात तो कनिया से तो अभी भेंट होई ना ना कैसे कि कनिया बाड़ी अपना घरे दुल्हा बाड़ा छोटुआ हम देखनी है दुआरवा पर मोबाइलो में फोटो निहार निहार के बड़का को कहीं देखत रहले ये जूम कक ओकरो पीछे रीजन बा कि दुल्हन के दूल्हा का करे आरे निहारस घरी घरी अरे तो स्वर्ग से आइल बारी इंद्र के दुल्हन के दूल्हा निहारस घरी घरी घरी
दुल्हन के दुल्हा निहारस घरी घरी स्वर्ग से आई बारी शादी से खाली दुल्हे राजा के खुशी थोड़े हो तो के कौन हमरा बुझाता कि एगो जे लड़का के शादी होला तो महतारी से बढ़ के खुशी केहू के ना होला। सही बात उतना एक्साइटमेंट वो माता पिता जो बचपन से पाल पोस के बड़ा करे लड़ता और शादी के दिन उनकर सपना साकार होला। होला अरे तुम मन अगराइल बाटे अरे समधी समधीन के मन अगराइल बाटे समधी समधीन के मन अगराइल बाटे समधी समधीन के सलामत रहे जोरी दुल्हा दुल्हन अच्छा कोई भाई बानी रहुआ तीन भाई सबसे बड़ हुआ है एकरा बाद दीपू हवे एकरा बाद उनका से छोट का नाम है छोट जना के निकू बाबू कहां बाड़न हो कहाँ बनी जी कहां बारो हो निकू बबुआ निकू बाबू दुल्हे राजा के पिताजी के ने बनी दुल्हे राजा के पिताजी अगर हमरा आवाज के सुनत हो स्टेज पर चल रही तो मंच पर 2 मिनट खातिर आवे का प्रयास करिए। मामा उमा बालो बोलो भरले हुई कहां बाड़न मामा जी मामा मम्मी के चक्कर में हुई हे, ए घर में काहे घुसल बड़न जी कार्यक्रम हेजा होता। अरे मोमो दू प्रकार के न होला लोग सही कहला एगो मर्दा मामा होले बोले एगो मौगा मामा होले होइबे करे देख हम लोग लाठी मन चलो मामा भी आयल नहीं घर कहां बाड़े रोशन जी दू गो मामा कौन कौन प्रकार के होला लोग तनी बताइबो का हमरा से एगो मर्दा होले बोले जन है कि भगिना के शादी होता हाँ माने रुपया के रुपया ना बुझी ना अच्छा है भगिना भइले होखे त का हो हाँ बुझाई कहले भाई है 5000 दे दे जो बजाव तरह सा हाँ है 5-7 है नाचे वाली के दे दे हाँ एक ढोरी टूपा जाओ है यातना निमन गावत करे जा कलाकार है जा कहीं लुटा देता है 10-20 हजार हाँ ई मर्दा मर्दा मामा के काम